व्यवस्था ही कोनी। दीपक हो, वो आदू दीपक है, हाल तांई दीपक है, हर घर में दीपक की ज्योति होणी जरूरी है। अब बिल्ली रे माथे ऊपर दियो रखियोड़ो और बिल्ली निर्भय बैठी, आंख बंद करोड़ी और बी दिए रे चांदणे में महाराज एक जगह आपरा इतिहास लिखे, लिखता लिखता थोड़ो विश्राम दियो और बिल्ली कानी सुरत करी। कियो, बिल्ली तो बिल्ली है, कितनी निर्भय होयोड़ी बैठी है। पण मन में दूजो विचार आयो कि इरी परीक्षा तो ले लां, आंख्यां पूरी बंद है के आधी बंद है। महाराज मंशा रूपी ऊंदरो बण रवाना करियो और बिल्ली तो ठांय ठांय रे रे आंख्यां झपझपावे ही। ऊंदरो निकलतो दिख्यो, अर प्रथम खुराक ही, अर दिए ने नीचो और ऊंदरे ने खत्म कर दियो। महाराज बठे लिख दियो, ई भगती में कीं लेणा देणा नहीं है कि मणजारी परमोद से झूठा व्रत कीना, सिर पे दीपक डाल के मूसा गे लीना। तो भाई एड़ी भगती मत करजो, जग में होवेली हांसी, अंत समय जम मारेला अर गले में घालेला मोटी फांसी। इसलिए बालाजी महाराज प्रभु राम जी की दासातन भक्ति करी। आज भी केवे है तो भगत वे तो बालाजी जेड़ा, बेटा वे तो श्रवण जेड़ा, भाई वे तो भरत जेड़ा, और माई वे तो कौशल्या जैसी, कलयुग की माता मैणावती जैसी। धन्य है उन माताओं को जिन्होंने ऐसे पुत्रों को जन्म दिया। जननी जने तो ऐसा जन के भगत के संत के दाता के कोई सूर, नहीं तो रहीजे बिन जणी थारा मती गमाजे नूर। भक्ति के बस में भगवान कोई देखो भक्ति करके। रानाबाई हुआ भारत में राजस्थान में नागौर जिले रे मायने, रवा रे मायने, दूण जाटां रे मायने। पिता राम गोपाल जी, दादो जालम जी। आखा तीज रे दिन परमात्मा की कृपा भई, ज्योति जागी। 10-11 साल की अवस्था रे मायने थपेड़े माथे थेपड़िया थापता। बोरावड़ का नरेश राज सिंह जी जोधपुर राजा की मदद करने वास्ते अहमदाबाद झगड़े में जावे हा, गेले रे मायने रानाबाई हा जका थपेड़े माथे थेपड़िया थापे हा। राजा लोगां कनूं कीर्ति सुणी के रानाबाई री कीर्ति बहुत भारी है। राजा कियो आपां ही जाता दर्शन करला। बाई जी बिण टेम रे मायने थेपड़िया थापे हा। राजा ने निमण करियो, आज अठीने के जोधपुर राजा की मदद करने जाऊं और गुजरात रे मायने अहमदाबाद जगह झगड़ो चाले, ई झगड़े में जावां, काई झगड़े में म्हारी जीत हो जाई? रानाबाई कियो, महाराज, ई चीज रे बारे में हूँ काई बता सकूं? अब झगड़े रे मायने जीत हुई नहीं हुई महाराज, म्हारो तो काम है थेपड़िया थापणो और प्रभु को कीर्तन करनो कि मैं आपकी कीर्ति सुणी, कीर्ति सुणर मैं थां कन आयो। आप कुछ कुछ कृपा करो, कियो कृपा करने वालो तो सांवरियो सेठ है, म्हां कने तो कीं नहीं है। बडेरा कने आ ई चीज ही, बेटा किता के राम जी रा दो, धीणो काई के राम जी री दो गायां, खेत कितो के राम जी रो 100 बीघा। हमें पूछर देखो, बेटा किता? कियो म्हारे छह, तीन तो अदर कंट्री इटली में धंधो करे, तीन बॉम्बे में डबल ए क्लास का ठेकेदार है। खेत कितो के म्हारे 100 बीघा, धीणो काई है के दो खुंडी भैंसियां है, 1.5-1.5 लाख री म्हारे दो। लेकिन विचार करो सज्जना, आपां को काई है? आपां आया जण यूं आया, आया ना, जलमिया जण छोटो झुगलियो पहरायो, बी झुगलिया री जेब कोई, पर जावे जण मोटो झुगलियो पहरावे, जेब वालो चक्कर भी नहीं को है। संसार में परमात्मा को भजन करियोड़ो, पुण्यार्थ करियोड़ो, बेन बेटी के 2 रुपया लगावड़ा, गौशाला रे मायने 2 रुपया दियोड़ा, धर्म रो प्रचार करियोड़ो, ए संसार मायने अगाड़ी में आडा आया करे। रानाबाई कियो इती थे महाराज पूछो, जाओ थारी झगड़े में जीत हुई, अठे बैठो। बाई जी थेपड़िया थापता थापता ही राजा रे मोरां रे मायने हाथ धरियो, पोटा ऊं भरियोड़ो हाथ हो। पाछा राजा नी लारा नी झांकर देखो, पोटे री जगह कुंकू अर केसर हो। ओ हो हो, वाह गिरधर, आ काल पीरो की बात है, एक कलयुग रा उदाहरण है। बाई जी पोटा ऊं भरियोड़ो हाथ हो मोरां में लगायो और लगाता ही एकदम कुंकू अर केसर को बण गयो। कियो जाओ, थाने युद्ध रे मायने वो चूड़ो पेरोड़ो हाथ दिखेलो, जद ताई दीखी, जद ताई थे युद्ध करता रहियो। थाने कोई हरावण वालो मिले कोनी। राजा गया है, राजा कियो पाछो आऊं ते टेम थाने नमस्कार कर जाऊं, झगड़े में जीत हो जाए तो। कियो आप आराम पधारो, आगे री क्यों सोचो, आज जको राज है। राजा गया, झगड़े में जीत हुई, और जीत्या पर थां ठा आपां री खुशी आ ई वे के हगळा वेली घरां हालां जको काई ठा चोखी आरती उतारे। राजा साहब झगड़े में जीत्या, खाता खाता घरे रवाना होगा। रानाबाई ने भूलगा। पोरावड़ राज रे मायने बे हाथी चढ़ोड़ा जावता, गढ़ रे आगे जाता ही वो हाथी है जको बठी रुकगो। पग रुकगा बीरा, एक पांवडो ही आगे बढ़े कोनी। राणी कियो, राजा साहब आ काई हुई, आपरो हाथी आगे नहीं बढ़ रियो, आपको कोई चूक हुई है? के एकदम सोच्यो रे, जावती टेम में रानाबाई कन गियो, पोटा हूं भरेड़ो हाथ हो जको मारे मोरां रे मायने थापो धरियो, अर ओ कुंकू केसर को मंडगो, अर मैं वादा कर आयो के आवती टेम आपरूं मिलर जाऊं, और मैं हेजूं आयगो, मने बठे पाछो जाणो पड़ी। हाथी चढ़ियोड़ा पाछा एकदम आया, राना बाई 10 पांवडा अळगो वो हाथी रुकगो। मन में विचार करियो कांई कारण है, जणे एकदम मन में भाव उमड़ियो के हाल ही आपां राजा बणोड़ा, इत्ता बड़ा महापुरुषां कन जावां, नीचा उतर डंडोत करन जावां, जणे हाथी आगे बढ़ी, नी तो बढ़े कोई नी। नीचा एकदम धरती ने डंडोत कर बी जगह पर गया। कियो बाई जी, आपरी कृपा हूं मने फतेह मिल गई। कियो मैं फतेह करावण वाली नहीं हूं, फतेह करण वालो सांवरियो सेठ है। लेकिन गुण रो कदे अवगुण नहीं माननो चाहिए, गुण चूक आदमी ने नहीं होणो चाहिए। ई धरती ने निमण करो और निमण कर अठूं हाथी चढ़ आराम हूं जाओ, थारी जय जयकार हुई, जद ताई मारो नाम चाली राजा थारो ही हाथ है चाली। वचन दे दिया। बोरावड़ राज रे मायने बो कमीज आज रे दिन है, गोबर को छापो हो, कुंकू केसर में बदल गो, बींकी लोग आज जगह पर दर्शन करने जावे। ये परमात्मा की कृपा है। करमा भगवान ने खीचड़ो खिला दियो। बा करमा भारत में राजस्थान में नागौर जिला मकराना रे कने कालवा गांव जीवणराम जी डूडी की लड़की, 20 अगस्त 1615 को जन्म, खोजी जी महाराज की शिष्या, पति अमराराम जी साहू, थाली भरने लाई खीचड़ो, ऊपर घी की बाटकी, जीम लो नंद लाला आ जिमावे बेटी जाट की। काल फिर बालाजी रो इष्ट राग हरिराम जी भजन करिया। ई भारत में राजस्थान में नागौर जिला झोरड़े रे मायने जोशी दाई माई टोदिया ब्राह्मण, विक्रम संवत 1959, आषाढ़ बदी तीज, पिता रामनारायण जी, दादो हेमराज जी, अनंत कोटि ठाकुर की कृपा हूं छह भाई हा, बस्तीराम जी हा, हरिराम जी हा, अनंत कोटि परमात्मा की कृपा और तीन बहना, अनंत कोटि भगवान की कृपा हूं आज भगत लोग गुण गावे कि जोशी जी ने धावे जरा दुख मिट जावे, धोरा रा धणी है बाबो हरिराम, और लेव आंका प्रेम हूं नाम रे कोनी लागे जेब मूं दाम। बड़ा आपां स्वार्थ रे पीछे नाव लेवां, एक दुखणी हुवे, जसनाथ जी महाराज थारे कतरियासर आर फेरी दे दे। दुखणी हावड़ या पर जसनाथ जी महाराज भले कतरियासर छोड़ बमलू जाओ। बींऊं भलो कठी हुवे कोई नहीं, क्यों संतों ने लिख दिया कि दुख में सुमरिन सब करे, सुख में करे ना कोई। जे सुख में सुमरिन करे तो बीरे घरे दुख काए का होय। अबार आपां की स्थिति काई है, अबार आपां काई विचारधारा में, ई मन ने एक जगह स्थिर राखो और परमात्मा के नाम की बाणी को श्रवण करो। अठे दो ही चीजां की जरूरत है, बाकी कीं चीज की जरूरत नहीं है। आंख बंद कर लो, हाथां ने स्थिर कर लो, केवल दो कटोरा की जरूरत है। आंने खुला राखर श्रवण करो। अब श्रवण तो हगळा ही करे, बच्चा स्कूल रे मायने एक क्लास में 50 पढ़े, पण कई फर्स्ट डिवीजन, कई सेकंड डिवीजन, कई थर्ड डिवीजन, कई सप्लीमेंट्री, कई ग्रेस। क्यों के कटोरा तो सबरे बरोबर है। मार साहब एक हीरका पढ़ावण वाला है, बोर्ड आगे, चौक आगे, पाठ आगे, पेज आगे, लेकिन जिण टेम रे मायने मन री वरती, बिण टेम रे मायने बठे कॉन्टेक्ट तार नहीं जुड़्योड़ो है, तो ओ लट्टू झूपे कोई नहीं, लारूं करंट भलाई कितो ही आओ। क्योंकि ये तार यदि हट गया और मन ताई रिपोर्ट नहीं पहुंची, हृदय रे मायने आगे सप्लाई नहीं पहुंची, तो हृदय रे मायने कोई चीज बैठ्या बिना परमात्मा का भजन हुवे कोई नहीं। जण हृदय में लागा शब्द बाण, सत मारिया है सत मिर्ग जाण। सेठ जी रे कोई लड़को, प्रसंग पर ध्यान देना। सेठ जी के लड़को विदेश में रहतो, सेठ जी घर में रहता, सेठ जी की धर्मपत्नी रहती, लड़के री बींदणी बहू ही जकी घर में रहती, बड़ी धार्मिक प्रवृत्ति की लुगाई। आपरो सुबह रो नेम हो 4 बजे उठ जाणो, घर को काम करनो और सुबह साणी थोड़ो काम कर और कने नदी, नदी रे मायने बेवड़ो लेर पाणी लावणे जाणो। अने दिन उगण आळी टेम रे मायने फटोफट पाणी लावणे गया, घर रो काम निपटार एकदम वो बेवड़ो भरिया जित बन्नू है जका चार आदमी आवता दिख्या, मन में विचार करियो, ए अठे कुण आ रिया है? प्रसंग पर ध्यान देना। बे चारूं मन में विचार करियो, ए बाई जी अठे पाणी भरे, आं कनूं आपां पाणी पी लां। अब एकदम बे बन्नू मतो करता करता गेलो छोड़ बन्ने आया। बा बींदणी मन में विचार करियो, आज आपां फटोफट ईदा ईदा घरूं ई स्थिति में आयगा, आंने पाणी पावे जेड़ी आपां कने पोशाक ही नहीं है, ए पाणी पा रिया है, आंने पाणी पावां तो पावां कीकर? अब बे चारों ही कने खड़ा हुया, बा बींदणी बांरे कानी झांकी कोनी। बांरे मांयनूं एक जणो आर कह्यो, थे मने पाणी पिला दो, मैं तिसा हां। बा बहू एकदम आपरा कपड़ा कानी झांकी के ई पोशाक में आने पाणी पाऊं या नहीं पाऊं। लेकिन ये समझदार है जणा तो मैं पाणी पा देऊं, और समझदार नहीं है जणा मैं पाणी पाऊं कोनी। इने एक प्रश्न पूछां, कियो भाई पाणी तो मैं पिला देऊं, पण थे है कुण तू? वो कियो मैं यात्री हूं। बा बींदणी कियो भाई संसार में यात्री तो दो ही हुवे, तू किसो यात्री है, ईरो उत्तर दे दे, अर मैं तने पाणी पिला दे। वो मन में विचार करियो, उम्र आपां 40-42 साल री ले ली, यात्री संसार में दो ही है। अब जवाब किसो देवां? कियो भाई, यात्री संसार में दो ही है, इने उत्तर दे दे और मैं तने पाणी पिला दूं। बिने उत्तर आयो कोनी, जण कियो भाई पाणी तने मिले कोनी। वो चुपचाप जार बठे बैठ गो। लारे किता रिया? तीन। बे तीनों मन में विचार करियो रे, इण ओ प्रश्न पूछ्यो कि यात्री हूं, अर यात्री संसार में दो ही है, उत्तर लाग्यो कोनी। अब वो तीजोड़ो मतो करियो कि आपां ने काई ठा काई पूछ। बड़ा हालो। वो कियो मने तो पाणी पिला दो, इने तो कणी पायो कोनी। कियो नहीं भाई, थारे और म्हारे में कोई भेदभाव नहीं है, म्हारे वास्ते थे सब बरोबर हो, पण एक प्रश्न को उत्तर देणो पड़े, पछे मैं थाने पाणी पिला दूं। कियो बोलो प्रश्न। कियो प्रश्न ओ है कि भाई तू कुण है? कियो मैं तो अणपढ़ गिंवार हूं। वो काटू ही अणपढ़ गिंवार बण गयो। कियो अणपढ़ गिंवार कह दो जको काई पाणी मिल जावे। पण बाई जी तो बा हागी बात भाई, अणपढ़ गिंवार तो संसार में दो ही हुवे। तू किसो अणपढ़ गिंवार है? ईरो उत्तर दे दे और मैं तने पाणी पिला दूं। कियो अणपढ़ गिंवार संसार में दो ही हुवे? कियो हां, दो ही हुवे। ईरी तो मने ठा ही कोनी। उम्र में ही 40-45 साल री ले ली। ओ उत्तर आवे कोनी, जण भाई जार बीरे जोड़े बैठ जा। अब दो वे जण थाने ठा है, स्टाफ तो स्टाफ ही चावे। 50 बच्चा में एकलो बच्चो फेल हो जावे नी, तो वो आगली साल फर्स्ट डिवीजन हो जावे। पण मूलो और कानो और पेमो और हगळा ही फेल हो जावे नी, जण के कोई हुगो, कोई हुगो, कोई हुगो, कोई हुगो, आपां काई एकला हुया। आ घणी सही है परमात्मा री कृपा। अब बे दो जार बैठगा, अब लारे किता रिया? दो। बे मन में विचार करियो रे, एक ने तो पूछ्यो यात्री है, किसो यात्री है? यात्री दो वे, दूजोड़ो अणपढ़ गिंवार बण गयो, बिने पाणी मिलियो कोनी। अब आपां हालां, जण वो दूजोड़ो पूछ्यो, तू जार कही काई? के हूं कहूं ज्यूं कह दे, हूं तो एकदम जार गरीब बण जाऊं, पछे तो पाणी पाई पाई। अब वो लारे दो रिया जका मूं एक गियो, कियो मने तो पाणी पिला दो। कियो भाई तू कुण है? कियो मैं तो गरीब हूं। कियो भाई गरीब तो संसार में दो ही हुवे। तो किसो गरीब है? वो मन में विचार करियो, लो गरीब मिल गया तो पाणी मिलियो कोई नहीं। गरीब दो ही वे। कियो गरीब दो ही वे। तो किसो गरीब है? ईरो उत्तर दे दे, मैं पाणी पिला दूं। उत्तर आयो कोनी। कियो उत्तर आवे कोनी, जा बठे बैठ जा। अब लारे कितो रियो? एक। वो मन में विचार करियो, आपां ने पाणी पीणो है, चाहे आपां ने कीं भी बणनो पड़े, पण आपां ने पाणी पीणो है। वो मन में विचार करियो, आपां तो जावां जण काटा ही मूर्ख बण गया, पछे तो पाणी पाई पाई। वो चौथो गियो, मने तो पाणी पिला दो। कियो भाई तू कुण है? कियो हूं तो मूर्ख हूं। कियो भाई मूर्ख तो संसार में दो ही वे। तो किसो मूर्ख है? वो मन में विचार करियो, मूर्ख दो ही वे। कियो मूर्ख दो ही वे। तो किसो मूर्ख है? ईरो उत्तर दे दे, मैं तने पाणी पिला दूं। वो मन में विचार करियो, काटा मूर्ख बण गया तो ही पाणी मिलियो कोई। उत्तर आयो कोनी, वो ही जार बठे बैठ गयो। अब चारूं बैठा, बाप रे बेवड़ो भरियो, बेवड़ो भर ऊंचार कियो, भाई अपूठो मुंडो कर कियो, ई भेख रे मायने, ई पोशाक रे मायने यदि थे चारूं म्हारे प्रश्न को उत्तर दे देता, तो मैं थाने अठे ही पाणी पिला देती। थे म्हारे प्रश्न को उत्तर नहीं दे सकिया, अठे तो मैं थाने पाणी पा कोन सकूं। आधे घंटे हूं मैं घरे जाऊं, आधे घंटे हूं म्हारो घर है वो हामी दिखे जको बड़ूड़ो, और बठे थे पधार जीजो और मैं थाने पाणी पिला दूं। बे चारों ही सोचे, अठे आपां ने पाणी पायो कोनी रे, आधे घंटे हूं घरे बुलार पाणी पाई। अब बा घरे गई, ए बातां इत्ती करता जिके बीरा सुसरो जी हा जका कठी महल रे कनी बैठा, बैठा बैठा मन में विचार करियो रे, बींदणी कित्ती गूंगी है। आधो घंटो तो हूं बठे तय करी, बेटो विदेश में नौकरी करे, अर आने चारां ने नूंतो देर घरे पाणी पिलाई, ई बींदणी री शिकायत करनी है राजा कने के आ बींदणी आपां ने एक दिन कालूडो जरूर दिराए। अब सेठ जी ने घणो कीं ठा पड़ियो नी, पण ठा पड़ियो जेड़ो ही मन में विचार कर लियो। बे तो आपरे राजा कने शिकायत री तैयारी कर ली। बे चारों ही आधे घंटे हूं आया। अब आधे घंटे रो बिण टाइम क्यों मांग्यो के बा फटोफट पलींडे में पाणी भरियो और आपरी पोशाक चेंज करी, पूर्ण कपड़ा पैर घूंघटो काढ़, बे चारों ही बारे आया जण बाने आपरे चोखी तरह पाणी पिला दियो और कियो भाई पाणी पी लियो, अब गेलो पकड़ो। बिण टेम रे मायने म्हारी पोशाक इण टाइम री नहीं ही, जण मैं बठे पाणी पा कोन सकी, बा प्रश्न को उत्तर देता तो बठे ही पिला देती। अब मैं पोशाक चेंज कर और थाने पाणी पिलायो, अब थे गेलो पकड़ो। बीरा सुसरो जी मन में विचार करियो, ईरी शिकायत राजा कने करनी पड़ी। सुसरो जी जार राजा ने शिकायत कर दी, म्हारे बेटो तो विदेश में रेवे, और आ बींदणी री शिकायत है। पहली तो सरवर के किनारे पाणी लावणे गया, चार पुरुषां आधो घंटो हथाई करी, बाने आधे घंटे को नूंतो दे घरे बुलार पाणी पिलायो। अब बींदणी ने आप दंड देवो। राजा फटोफट सुसरे जी री शिकायत आता ही आपरे सेनापति ने कह्यो, सेठां रे घरूं बींदणी ने बुलार लेर आओ। अब वो सेनापति बुलावण ने गयो, जण हासू और बवां आगे घर रो काम करे, डोकरी ने जार कह्यो, आपरी बींदणी है बीने राजा साहब है जका महल में बुलाया है, कोई गलती कर दी है जको बीने दंड दे। सासू जार बींदणी ने कियो, बींदणी तू काई गलती करी? आ शिकायत कुण करी? बींदणी कियो, सासू जी चिंता करने की जरूरत कोनी, शिकायत घर रा ही करी है। और दूजो करने वालो कुण है? तो अब थाने राजा के दरबार में जाणो पड़ी। कियो जाऊं। कुण बुलावण आयो? कियो सेनापति। सेनापति घर रे आगे ऊभो, भाई बहू सेनापति ने पूछे, काई राजा मने बुलाई? कियो हाँ। तो पाछो जा राजा ने पूछ र आ के मने बहू रूप में बुलाई, माँ रूप में बुलाई या बहन रूप में बुलाई, आ तीनां मूं किस रूप रे मायने बुलाई? पहली जार राजा ने पूछ आ और पछे मैं थारे साथे चालूं। सेनापति मन में विचार करियो, आपां बुलावण ने घणा ही जावां। आ के बहू रूप में बुलाई ही, बहन रूप में बुलाई ही, माँ रूप में बुलाई ही, ओ किसो बळे है? अब राजा कने सेनापति कियो, राजा कियो बा आई कोनी? कियो महाराज बा आवे कोनी। बा पूछे किस रूप रे मायने आऊं? बहू रूप में आऊं कि बहन रूप में आऊं कि माँ रूप में आऊं? राजा कियो शिकायत उड़ी है बहू रूप रे मायने, बहू रूप रे मायने बुलाओ। राजा फटोफट जा, सिपाही पाछो गियो, कियो आपने राजा बहू रूप रे मायने बुलाई है। कियो ठीक है। बा बहू रूप रे मायने गई, जार बीती जिती सभा बैठी हगळा ने डंडोत करियो। आगे राजा सिंहासन पर बैठा और सुसरो जी शिकायत करने वाला एकानी ऊभा हा, अर बा आपरो फर्ज हो, अर आपरो जेड़ो अभिवादन जार नमस्कार करियो, बोलो राजा साहब मने कीकर बुलाई? राजा साहब कियो थारा सुसरो जी शिकायत करी है, ई वास्ते आपने दंड देवां। तो महाराज काई शिकायत करी है? शिकायत आ करी है कि आप सुबह पाणी लावण ने गया, चार आदमी आया, बाऊं आप आधो घंटो हथाई करी, बट बाने पाणी पिलायो कोनी, आधो घंटो बाद में घरे बुलार बाने पाणी पिलायो। आ आपरा सुसरो जी जका मारे कने शिकायत करी है, आप एड़ो काम क्यों करियो? ई वास्ते आपने दंड मिली। बा बींदणी कियो, राजा साहब थे बड़ा लोग हो, दो शब्द आज्ञा वे जण तो मैं बोलूं। सुसरो जी मारा बैठा देखे देखे हा, लेकिन आने घणी ठा को पड़ी। मैं बाऊं काई बात करी। बे चार आदमी हा, एक एक कर मा कने पाणी पिलावण आयो। पहलो आयो जण मैं पूछ्यो, भाई तू कुण है? जण बो कियो, मैं यात्री हूँ। जण मैं पूछ्यो, तू किसो यात्री है? यात्री तो संसार में दो ही हुवे। यदि वो बी प्रश्न को उत्तर टेम माथे दे देतो, तो बीने मैं घरे बुलार पाणी कोनी पिलाती, पाणी मैं बठी पिला देती। लेकिन बी प्रश्न को उत्तर बीऊं लाग्यो कोनी, जण मैं बीने बठ पाणी पायो कोनी। राजा साहब मन में विचार करियो, प्रश्न को उत्तर बीऊं काई कोनी लाग्यो और मने ठा कोनी। यात्री संसार में घणा ही वे, दो ही किसा है? कियो राजा साहब, नेसो रखो, सजा लेवण में तैयार हूँ। यात्री तो घणा ही वे, पण संसार में यात्री दो ही है। कुण है? एक तो सूरज है, एक चांद है। आरी यात्रा देखो और आंको टाइम देखो और अमीर गरीब में कोई फर्क नहीं है, सबरे घर में बरोबर दर्जे को प्रकाश देणो और तिथि अनुसार बदलणो और कणाक उत्तरायणी जाणो और कणाक दक्षिणायण में आणो, ये सूर्य का नियम, ये चंद्र का नियम के अमोस तो अमोस और पूनम तो पूनम, एकम को अलग और बीज को अलग है। कितनी बड़ी सुंदर यात्रा, एड़ी यात्रा कठी देखी काई? राजा साहब कान पकड़िया कि वास्तर मने ठा पड़ गई, यात्री संसार में दो ही है। राजा होळे से एक सेठां ने कियो, सेठां, इती हमजणी बींदणी थे शिकायत लेर आई गया। हेठ कियो, है तो हमजणी, आ तो मने ठा ही कोनी। कियो बींदणी, पछे तीनां ने काई पूछ्यो? कियो महाराज बीरो उत्तर लाग्यो कोनी, जण तीनां रे मायनो लारलो दूसरो आयो, जण मैं पूछ्यो, भाई तू कुण है? जण बो कह्यो, मैं तो अनपढ़ गिंवार हूँ। जण मैं कियो, भाई अनपढ़ गिंवार तो दो ही हुवे है। सबरे हाथे एक हीरको बर्ताव करे, कोई जात पात पूछे नहीं, जेड़ो बिने प्रयोग में लेवे, वो प्रयोग में आ जावे। जल और भोजन है जका सबरे साथ रे मायने बरोबर दर्जे रो बर्ताव राखे, कोई भेदभाव नहीं राखे, कोई बाने जीमो, सबरे वास्ते आपरो बेड़ो और बेड़ो व्यवहार राखे, कठी ऊंच नीच नहीं, कठी कपट नहीं, तो बे संसार में भोजन और पाणी दो ही है। राजा कियो लो, अब लारे किता रिया? लारे दो रिया। और तीसरो आयो जण मैं पूछ्यो, भाई तू कुण है? जण बो कियो, मैं गरीब हूँ। जण मैं कियो, भाई गरीब तो संसार में दो ही हुवे है। राजा साहब कियो, दो किसा है? कियो राजा साहब, नेठो राखो, थोड़ो टाइम जरूर लागे है। एकर मटकी ने ला दे जण पाणी हबोळे चढ़ जावे नी, जण 5-10 अडीके, जण 5-10 मिनट वो स्थिरता प्रदान करिया। थे नेसो राखो, हूँ रे ने कहूँ थे ही राखो और थे ही राखो। गरीब दो ही है, एक थे गाय और एक है माय। ए गाय अर माँ है जका गरीबी री गिणती रे मायने आवे है। कितो आंरो सद्भाव है, कितो माँ एक बेटे के प्रति है। मात पिता वो शरीर रचे, लेकिन इमें सात धातु है। हाड है जका पिता रा है, मांस है जको माँ रो है, इमें तीन है जका पिता रा है, चार है माता रा है, क्योंकि हाड मांस का बणिया पिंजरा, भीतर भरिया बेकार और ऊपर रंग सुरंग चढ़ाया कारीगर। माँ का चार है, जणे माँ बत्त याद आवे, ई कोनी माथे लागे तो आपां कां ओ ई मावड़ी है, आ कोई कोनी के ओ ई बापड़ा रे, क्यों माँ तो माँ है। अरे काठो ही बीरे आफत आई जावे, जणे वो काठो ही केवे, अब थे करो जो कर दो, मैं तो काठो ही गरीब री गाय। तो गाय माँ ए दो ही गरीब है। राजा साहब कियो, हेठां, कियो हाँ, मामलो बड़ो खराब करी रो है। अरे थां शिकायत कर दी? कियो हाँ। अब चौथो आदमी रियो, वो म्हां कने पाणी पिलाऊं आयो, पाणी पीवणे, जण मैं बीने पूछ्यो, भाई तू कुण है? जण वो कियो, मैं मूर्ख हूँ। तो राजा साहब, बीने मैं कह्यो, भाई मूर्ख तो संसार में दो ही हुवे, तू किसो मूर्ख है? जण बी उतर लाग्यो कोनी। जण राजा साहब कियो, बी उतर काई कोनी लाग्यो? मने ही कोनी आवे। संसार में मूर्ख दो ही है। कियो हाँ, मूर्ख दो ही है। बे किसा? कियो राजा साहब, बुरो मत मानजो, एक तो मालडा हूँ रो, एक तो मूर्ख है मालडा हूँ रो, और दूजो है कुर्सी रो मालिक, जको राजा राजधानी रो, ए दो मूर्ख है। कियो कीकर? कियो म्हारा सेठ जी ने पूरी बात रो पतो ही कोनी, अरे पते बिना ही अड़ शिकायत कर दी। जे कोई गलती हो जावे तो म्हारा हाऊ जी ने कहता, बात घर री घर में रह जाती। बहू है पर्दे की चीज ने जकी ने अड़ लार चौड़े करी, आऊं मोटो कोई हूँ रो मूर्ख हुवे काई? ससुरो कियो, घर तो गलती थी। तो पहला मूर्ख थे म्हारा हूँ रो, और दूजा मूर्ख हो आप। आप ही कुर्सी रा मालिक हो, हेठां ने इती तो पूछणी के काई हुई, आ तो छोटी सी बात है, थे घर री घर में परोट लो, थे ही शिकायत आंता ही मने बुलाऊं ने भेज दी, तो ही मैं थाने चेताया। पहलो सैनिक आयो तो मैं चेताया के बहू रूप में आऊं कि माँ रूप में आऊं कि बहन रूप में आऊं। पण थाने हमझ आई कोनी, थां कियो बहू रूप में आओ, बहू पर्दे की चीज है, सभा में आवण की अधिकारी बणे काई? ये बणे तो कोनी। तो सुसरे जी ने तो कहणो हो कि घर री चीज है, घर में परेड़ लो, ऊपणी हूँ काई हुई, अरे थे आ कियो जो थे शिकायत माथे विचार कर लियो और मने बुलाऊं ने भेज दी, तो पहला मूर्ख है म्हारे हूँ रो, और दूजा मूर्ख हो आप। राजा कान पकड़ियो, वास्ते मायने धन्य है एड़ी नारी। आप मंच पर आओ, आपने उचित प्रकार को इनाम मिली। मंच पर बुलाया, सैनिकां ने कह्यो, बहुत बड़ी रकम ले रहो, अने इनाम देवां। रकम लावण की बात करी और बा बींदणी कियो, राजा साहब, हाल ही थां गूंगपणो छोड़्यो को है। ई रकम मारे काई करणो, मारे तो पति देव घणा ही कमावे। दाल बाटी वालो साधन मारे घर में है, यदि थे मने इनाम ही देणो चाहो तो थे और मारो हूँ रो दोनों मने एक इनाम देवो। थे अर हूँ रो दोनों मिलर मने एक इनाम देवो, वो इनाम देवो, जण मैं इनाम लेऊं, नहीं तो इनाम मने की जरूरत कोनी। कियो बोलो, काई इनाम देणो है? सुसरे जी कनो इनाम वो लेणो है कि आइंदा एड़ी कोई गलती हो जावे तो गलती पर पूरो विचार कर, पछे ही कोई आगे बात ने करणी। ई चीज री शपथ खाओ, मारे सुसरे जी ने कहो और ओ लेवो हाथ में परण पाणी ले। के बिना होचा विचारिया, बिना विचारिया सो करे सो पाछे पिसताई, काम बिगाड़े आपणो और जगत हंसी कराए। के सुसरे जी कियो संकल्प लियो। राजा साहब, दूजोड़ो मूर्ख आयो थे। थे ओ निर्णय लेवो के एड़ी कदई शिकायत आ जावे तो सबूं पहली एड़ो विचार करो, बिन बात ने घर री घर में ही राखो। आइंदा कोई बात पर पूरो रिसर्च किया बिना ई पब्लिक रे मायने ला पर्दे की चीज ने आज थां अठे खड़ी करी, ईरो शपथ लेवो के आइंदा एड़ी गलती कोनी करूं, ओ मने इनाम दे दो, ए रिप्या है जका थारा गरीबां ने बांटो। राजा साहब कियो रे धन्य है, लाखां में लाधे नी, अरबां में जोई, अरब खरब भेळा वे जण के एड़ी बहुआं लाधे के एक न के दोई। तो आ शक्ति है, आ शक्ति तो सामर्थ घणी, आपणो बहुत बड़ो भाग है, परमात्मा कृपा करी है। जण एड़ा महापुरुषां री कृपा की बदौलत ही ऐसे पुरुषों का जन्म होता है और ऐसे पुत्र संसार में भक्ति का रास्ता पकड़ते हैं और अपने घर भागीरथ बन के ऐसी गंगा लाते हैं। ऐसे पुत्रों को कोटि कोटि साधुवाद देने चाहिए अपने को। विचार करो, राम की सभा है, इसको कम मत आंकणा, क्योंकि मिनख हागी जार राजा के दरबार में बैठ जावे नी, तो इस सभा को नाम पड़े राजसभा। हागी कदी जार गांव री पंचायत में बैठ जावे, तो इस सभा को नाम पड़े ग्राम सभा। और यही एमएलए बण परा जयपुर में बैठ जावे, तो बण जावे विधानसभा। और यही एमपी बण परा, मेंबर ऑफ पार्लियामेंट दिल्ली में बैठ जावे, तो बण जावे लोकसभा। लेकिन हगळी सभा नी डरे। अबार 3-4 महीने पहली डर कोनी। आज जयपुर, आज जैसलमेर, आज जयपुर, एक जैसलमेर, डरी जाओ बच्चा है। अकाल फिर डर कोनी के बस का एक ही गेट खुला रखो, बाकी सब बंद रखो, फटोफट उतारो, रवाना करो। लेकिन इस सभा को कोई डर नहीं है, इस सभा को कोई डर नहीं है। राम सभा सबसे बड़ी, इससे बड़ा न कोई। राम सभा में बैठ के प्रभु का चिंतन करे, बीरे घरे कमी न रेवे। ऐसे महापुरुषों की सोबत कर लो, बाकी संत कठी नी कहवे कि बेग लेणो, कि कमाई नी करणी, कि घर छोड़णो, कठी बताओ कोई इतिहास में लिखा हो तो। गृहस्थी की भक्ति के वास्ते राजस्थान में चार धामे हैं, राम धाम। एक जोधपुर जिला में खेड़ापा, रामदास जी भजन करियो, जाति का मेघवाळा, ओसिया 15 किलोमीटर फलोदी रोड माथे भीकमकोर में जन्म हुयो। और बां शब्द लियो, बीकानेर जिले में सिंथल धाम है, भागचंद जी जोशी का पुत्र हरिराम जी को शब्द लाग्यो, खेड़ापो कुण जाणतो छोटो सो एक गांव, रामदास जी भजन करियो जण होग्यो मुलक में अमर नाम। आज बा राम धाम है, आपां नागौर जोधपुर निकळां, सोयला और बावड़ी के बीच में खेड़ापा राम धाम, राम नाम की ध्वनि चाले। बीकानेर जिले में सिंथल हरिराम जी महाराज भक्ति पुजाई, राम धाम, एक राम नाम की ध्वनि चाले। भीलवाड़ा कने शाहपुरा रामचरण दास जी महाराज भक्ति कमाई, राम नाम की ज्योति अलख जागे। एक नागौर जिले में रेण, दरियाव जी महाराज, एक तो दरियाव जी या बिहार में, एक नागौर में, बे दरियाव जी महाराज रेण रे मांयने संतां ने लिखियो के कांई, हाथ से घर धंधा करो, मुख से सुमरो राम, ऐसा सौदा नहीं मिले, दरिया लाखों खर्चो दाम। हाथ से घर धंधा करो, मुख से सुमरो राम, ऐसा सौदा नहीं मिले, दरिया लाखों खर्चो दाम। चाय की प्रसाद आई है, इने राम राम करता सेवन करो, विटामिन A, B, C, D, calcium भरपूर मिल जाए। अब तो जो कोप छोटो है, आधो है।